तो भैया लोग एगो हम अपन जिंदगी के किस्सा सुनाओ तानी, ध्यान से सुनिए। एगो लड़की रहे खूब बढ़िया, सुंदर भी कह सकता रहा। ओकरा के हम रोज जाई लाइन मारे, वो हमरा के देखे हंसे, हमू हंसी। हमरा साथे एगो हमर दोस्त जाए, जिगरी यार। ये लेखा 1 महीना ले खूब चलल। ओकरा बाद हमरा मन में आयल कि ओकरा से हम बतियाई, तो ओकरा के हम गेनी नंबर देवे। तो पता बा का कहली कि भैया आपका नहीं, आपके पीछे वाला दोस्तों का नंबर चाहिए। आउ साला दोस्तों बा आइए वहां के कितना पति साला, कितना पति आए तो बोला